हमर नया म्यूजिक स्टूडियो खुले हे, एमा आप मन के तह दिल से स्वागत हे। गाना रिकॉर्डिंग हेतु संपर्क करव आरआरबी म्यूजिक म। ये पुराना लोहा, टीना, रद्दी, शीशे बोतल बेचे वाला है। ये पुराना लोहा, टीना, रद्दी, चौकी, शीशे बोतल, टूटा फूटा मोबाइल फोन सब बेचने वाला है। कैसे गांव में एक ठन कुकुर नहीं निकले रे? अरे, 9:30 बज गे, अउ ये दरुहा ह कहाँ चल दिए हे, पता नहीं बिहनिया ले। अब चाबी ल काला दंव घर के, मोरो स्कूल जाए के टाइम हो गे हवय, लइका मन सब कोई आगे होही, का बताओं, अब मैं कैसे करंव? जात हंव मैं अइसने घर ला खुल्ला छोड़ के। अरे, एला का होगे भाई? अरे यार, एला का होगे? समझ में नहीं आथे। क्या कर रही तू रे? क्या कर रही तू? तोरे असन स्कूटी तको खटारा, देख ना, का होगे, चालूच नहीं होत हे। अबे, मोर से पूछे कर ना बे, डौका से पूछे कर ना रे लक्ष्मी। मैं सब गाड़ी के एक काल पुर्जा ल जानथों रे। पहले मोर बर खाना निकाल, मैं गाड़ी में बना देथों। का प्रॉब्लम हे तेला मैं जानत हों। सुन ना, हाँ। बिहनिया जल्दी जल्दी काम करत हों, मोर स्कूल जाए टाइम होगे, मैं खाना वाना नहीं बनाए हों। जल्दी बना मोर साइकिल, मतलब स्कूटी ल, तहाँ फिर मैं जाहूँ। हाँ, चल ठीक ना, देख ले मैं बनात हों। अतका टाइम में एक तो आवत हे, कति बर किंदरे ल चल दिए रहिस हे, एकर बर मैं खाना पीना बना के रखत रही हूँ। अबे का आंगनबाड़ी के मैडम बन गेस ना, आज तो ते ढंग से रहे कर ना, डौका से वैसे ढंग के बात मत करे कर। ले ना, ठीक है, छोड़ देथों नौकरी में, छोड़ देथों। तोर तो जांगर नहीं चले कमा जाके, भीख नहीं मांगबे ना। ले तो भैया, गाड़ी ल बनात हों, बनान दे। बना जल्दी। अब तोड़ देबे का होगा? तोड़ देबे। अरे रुक तो। पता नहीं भगवान कै घंटा लगा है तो। अरे। अबे पेट्रोल नहीं है बे। का नहीं है? पेट्रोल नहीं है। मत बुद्धि। आय? पेट्रोल वाला ना, बैटरी वाला है, समझे? ऐसे का? का खराबी तेला, देती भर ले देख तो, ओती भर का देखत हस तैं? ता स्कूल जात हस? त कैसे? ले, ले भैया, मैं रांध के खा पी लूहूँ, ले ते अपन टाइम में होथे, ले निकल। अब एला मैं कैसे करंव, त चालू नहीं होथे त? ए, सुन ना। हाँ। ये गाड़ी ल बनवाए बर तो पड़ही। चल ते बैठ, मैं पाछू डाहन ले पेलत हों रे। पेलबे ना? हाँ, हाँ। चल बैठा। देख के भाई, गिराबे उराबे अरे मत। नहीं गिराबे। तोर ऊपर तो भरोसा भी नहीं है मोला। हाँ, हाँ। चल पेला। हाँ, पेल। पेला। ले, ले, ले। हाँ, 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 हाँ। अरे, अरे पेल लगा। वाह रे, का बताओं मैं डौका ला भाई। अपन आप ला खुद संभाले नहीं सकत हे, अउ पेले भिड़े, चलो, उठ। हाँ, वो गिर गे रहे हो, थोड़ा धोखा हो गया। धोखा हो गया। धोखा हो गया। एक काम कर दादा, तैं घरे में जा सुत, हाँ। मैं जात हूँ, रेंगात रेंगात लेग ले, रेंगात रेंगात लेगत हस ना, हाँ। लेकिन जल्दी घर वापस लौटबे, है ना? अरे पगले, दिवाली तिहार आ गे हे, ये लिपई पोतई बर एक आध झन बनिहार बनिहार तो तियार दे रहिते ए चीज के चिंता तोला होना चाहिए ना जी। मैं काम में जात हूँ, कम से कम तैं बनिहार ला खोज के नहीं ला सकत? ले भाई, देख लेबो फिर। अभी ते स्कूल जाते टाइम हो गए का? त कैसे, 9:30 ले ज्यादा ले भैया, मैं रांध गढ़ के खा पी लूँ, ते निकल रे भाई। हाँ, अउ सुन ना जी। देख भाई, तोर अही चक्कर में ना जी, अत्ता पैसा तो मैं कमात हूँ, लेकिन घर दुआर ल मैं ठीक से बनाए नहीं पाए हूँ। अउ वो गाड़ी कम से कम 10 साल पुराना हो गया हवय। हाँ। तो मैं सोचत हूँ जी, ये साल दिवाली में ना नया गाड़ी ले लेते मैं अपन बर, कम से कम जाए बर तो मोला दिक्कत नहीं होई ना। 10 बार बिगड़ चुके हे वो गाड़ी ह। तो नया गाड़ी लूँ कि कहत हस? हाँ। चल ठीक बोलत हस, ले कैसनो करके आज तो जा रे भाई, है ना? अब ए, हाँ। बता, तैं पिए उए ल छोड़बे कि नहीं, तेन ला बता। नहीं, नहीं, ते कहिबे रानी, मैं पीने आज से बंद कर दूँ पगली। ओतका दिन ले मैं ह तो बोलत हूँ काय? नहीं, छोड़ दूँ भाई, छोड़ दूँ, ले, छोड़ दूँ। हाँ। अब देख लेबे, नहीं छोड़बे ना, सोच ले, बता दे, तो घर ले नहीं निकाल दो ना, काक बात। ले ड्यूटी जाते हैं। लोहा टी बम बम। अरे दादा रे भाई, का माल हे यार। ऐसा लगथे ना मोरेच बर बने हे। टीना, लोहा, शीशी, बाटल, प्लास्टिक, उसी, बुढ़ी के बाल, काहे कुछ बेचने वाला? हमर घर तो कुछु नहीं है बेचे के। हैं? नहीं है कुछु। कुछु नहीं है? हाँ, हाँ। देखना होही कोंटा कांटी में तो एको घनी। नहीं है, सब जगह साफ सफाई करके देख लेना, एको कुछु नहीं। वो दे बाल्टी दिखत हे, ला दे रे, कहत रहे हों। हाँ, तो काम के बाल्टी, ओला का करे बर लाहूँ? माँ कसम, एकर बोली तको साय साय लगथे रे। सुन ना वो, तोर, सुना। तोर का नाम है किथँव? तोला का मतलब? नहीं, जनरल नॉलेज के लिए पूछत हँव, तोर का नाम है? रिया नाम है। प्रिया? रिया। रिया? रिया। अरे दादा रे, बहन की कसम, अउ मस्त जमही साले ला। एके राशि के होगेन दुनों झन रे, दादा रे, जब दुनों का मतलब है, का कुछ नहीं, कुछ नहीं, वो, मतलब, राशि ल बोलत हँव, राशि देखा तोर हाथ ला। काहे? देखा ना, अरे मैं, ये तो मोर साइड बिजनेस है वो, ये मोर साइड बिजनेस है। वैसे ओरिजिनल मैं ना पंडिताईगिरी करथँव, जाने, तो हाथ म देखे के ना मैं बता देथँव, तोर आगे का होही, पीछे का होही। कोई जरूरत नहीं तोला जाने के, मोर आगे का होही, मोर पीछे का होही ते। तभो ले जनरल नॉलेज बर बता देथँव रे भाई, ऐसे में काहे ते सतर्क रहिबे, जाने। सही बात है, तोला देखे। हाँ, ऐसे में काहे सतर्क रहिबे, देखा। का तोर हाथ के लाजवाब रेखा है, रेखा हा लाजवाब है केहेंव। हाँ। मतलब तोर हाथ के केहेंव भाई। का? तोर घर में दू बोकरी है। हाँ, है। है नी? हाँ। एक ठो का लबरा डॉग है, लेबरा डॉग के तइसने हवय। हाँ, हाँ। है ना? यही। तोर नाम रिया है। हाँ। है ना? तोर बाबू के नाम समारू है। हाँ। दाई के नाम परमीन बाई है। हाँ, हाँ। है ना? अउ तोर वर बहुत जल्दी तोर मिलने वाला है। कैसे नहीं बताना है? बोला। बस ऐसे समझ ले कि वो दिन भर में ना, हाँ। कम से कम 2000 के बिजनेस करथे। दिन भर में? दिन भर में 2000 के मतलब बिजनेस, एक दिन मतलब में? एक दिन में 2000 कमाथे। हाँ। अउ महीना के 60,000 रुपया कमाथे। लेकिन हाँ भाई, थोकन पहनाई ओढ़े बस में थोकन मत जाबे, काबर कि एकदम सादा सिंपल लड़का है, न पिए नहीं, न खाए नहीं, न कुछ नहीं करे, दोस्ती रिकाते नहीं जाना है। अउ ओखर नाम ना बाकायदा जी से चालू होही, जी से। हाँ। जी फॉर गन में, है ना? वो कबाड़ी वाला हरे हो। हट रे रोगहा, का फालतू बात करथस एकदम से। का बा फालतू बात करत हँव, वो सही तो बोलत हँव। अपन आप ला बतात हस, समझे? अपन आप ला बतात, कैसे दिन भर के 2000 कमाथँव, समझे? महीना के 60,000। तो मैं का करूँ? ले भाई, कि वो तुमन पहिनावल हम जाथन टूरी मन हा। ये नहीं देखो कतका कमाथँव तेला। अब दोबारा मत आबे मोर चल ना, ठीक है, चल, चल। तोर असन अउ मोर कतको मिल जाही। ले पुराना लोहा, टीना, शीशी बाटल, रद्दी शीशी बाटल बेचने वाला है। पुराना लोहा, आजी! टीना, हाँ, हाँ। आओ कबाड़ी वाले। आओ। आ तो भाई, आ तो, आ तो, आ तो। अभी आत हँव। हाँ। आया, आया। खड़ा कर ले। ए नहीं है। खड़ा करे के नहीं दे हे मन। ए, के पैसा कोई है दोनों ठन ना? दोनों बाल्टी ल बेचबे? हाँ, हाँ। 30 रुपया के होही भाई। देख भाई, हाँ? मोर दिमाग खराब मत कर भाई। कैसे जी? 30 रुपया के होही के किथस यार, मान लो 30 रुपया में खरीद लेबे। हाँ। एल धर रहा, अउ सामान लात हँव। मोला कैसनो करके 100 रुपया तक के चीज चाहिए। 100 रुपया मोल होना। गंजी कतिक के होही? गंजी? मोला 100 तक के जरूरत है भाई। 100 तक के जरूरत है ना? हाँ। दोनों मिला के हो जाही। रख ले भाई। हाँ। अउ ये टीना है, ये टीना, ये टीना हा अभी नहीं ले जा सकों यार। हाँ। पूछ काबर? हाँ। ओखर बर ना मोला आरी लेके आए लगही। अरे यार, दे 100 रुपया ला दे पहले, जाड़ लगत यार, मारहूँ थोड़ा बहुत। ले धर। चल ठीक है भाई, चल ले, निकल। काली जुवार मिलबो। हाँ, ठीक है? ठीक है, ठीक है बाबू। ले रेंगत हँव ता। हाँ, हाँ। हाँ। चल रे दादा, पैसा हो गए, बस्ती डान जाहूँ, आधा वाधा मार के आहूँ। ये आदमी ना कभू नहीं सुधर सके। अरे, ड्यूटी से आ गई रे? दादा रे। देखो, टाइम है बे, हैं? क्या कर रही थी तू रे? मैं सुबह के गए गए, शाम को 5 बजे आवत हूँ। हाँ। अब ये आदमी अभी तक ले नशा में हवे। मैं का बताऊँ भगवान, का गलती करे हूँ, मोला इसना डौका मिल गया। कुछ काम करे हस गा? अबे जिला, सब काम फाइनल हो गए। तब हो का का काम? मैं नहा डरे हूँ, खा डरे हूँ, पी पा के अपन आप में मस्त हंव। मोर से पंगा मत ले कर भाई, बतला दे हंव। तो जोन काम धाम करना हे जे कर, चाहे छोड़, चाहे आराम कर। अब घर के काम ला कोन ह करही, ले बता, कोन करही घर के काम ला? डौकी, तू नहीं करेगी तो मैं करूंगा बे? साले चोर, डौकी किसकी है तू? डौकी किसकी है, पहले बोल। नो हों मैं तोर डौकी उकी, मोला आज के बाद मत कहिबे तैं डौकी उकी। एक आध झन डौका उका रख डरेस का? चुपचाप रह, समझे? बेकार बात मत करे कर, बतला देंव। अरे, घर के मांजना धोना, खाना पीना बनाना ला तैं नहीं करबे, त कोन तोर रखे डौका करही बे? अरे चल ठीक हे, त मांजना धोना मत कर। पानी ह 5 बजे बंद हो जाथे, पानी भरे हस कि नहीं, तेन ला बता। अबे, पानी भरना तोर काम हे, समझ गेस ना? हाँ। ये सब चीज ला मैं नहीं जानंव, समझ गेस? मोर काम हे ना। चल हाँ। ठीक हे, मैं जात हंव पानी भरे ला। कै बजे हे? 4:30 बजे हे, रुक जा। बर्तन ला कहाँ रखे हस गा? मैं कहाँ रखूं बे? तैं जान, तैं खोज। कति बर रख दे हस गा? तैं जान बे, मैं कहाँ रखूं बे बर्तन बर्तन ला? वाह, मैं चल दिए हंव त दई मेर तो रख के गए रहेंव, कहाँ गे बर्तन ह, ले बता। मोला नहीं पता, तैं जान या कुछ। एक ठन डब्बा रहिस तेन कहाँ गे दई मेर? मोला नहीं पता भैया। हाँ, अउ ओती रन एक ठन डेचकी रखे रहेंव बड़े वाला, वो कहाँ गे, ले बता। मोला नहीं पता, मोला नहीं पता भाई। त तैं नहीं जानबे घर के रहइया हा, त मैं हा ओती बर बाहर म रहेंव। अबे, मैं सूत गे रहेंव ना, मैं नशा फटे नहीं रहिसे करके सो गे रहेंव। अब तैं कहाँ करेस, तैं कहाँ धरेस, ये सब तोर काम हे, खोज ढूंढना करना, मोर काम नहीं। मोर से ना काय कचर मत कर, नहीं तो साले ये कहाँ गे, वो कहाँ गे, फिर थपड़ा उपड़ा दे दूं। मत रहे कर ना त घर मा, काबर घर मा रहिथस? चुप रह, उल्टा सीधा बात मत कर। डौकी किसकी है? बोल, बोल, डौकी किसकी है? तैं ना सच सच बता, कहाँ करे डेचकी अउ डब्बा ल, तेन ला जल्दी बता। मैं बेचे हंव, तोर बाप घर के का? बेच दिए? हाँ, वो कबाड़ी। बेचे हस? अरे, वो कबाड़ी वाले कर बेच दे हंव। हे भगवान, ये आदमी पागल वागल हो गे का? मैं चिल्ला उल्ला मत जादा, नहीं फट दिमाग का, तोर बाप घर के का बे? ए बाप उप ला मत उका, ठीक हे? मोरे कमाई खा के मोरे बाप ला उटकत हस, जादा होशियारी मत मार, नहीं तो अपन दुनों भाई ल बुला के ना अतका कुटवाहूं तोला। तैं अपन काम कर रे, चल भाग, चल भाग। अपन काम कर। चल, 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 चल। अपन काम ही करत हंव, समझे? अउ चुपचाप डेचकी मन ला बेचे हस ना, चुपचाप लेके आ, बाइज्जत बता दिए हंव। कामा भरा पानी, ले त बता। का बतावंव भगवान। अच्छा ये बता, ए गा, हाँ? कतका म बेचे हस? 100 रुपया में बेच दिए मैं। 100 रुपया? हाँ। दादा, 500 के चीज ला तैं 100 रुपया में बेच दिए? 500 की चीज हे? साले मोला बुद्धू बना दिस, 400 रुपया ओकर से अउ लेना हे मोला, अउ लेना हे। मैं तो जात हंव घर मा, लेकिन तैं हा इच मेर पड़े रह, घर मा घुसरबे ना तोर गोड़ हाथ ला टोर दहूं, बतात हंव। अब ना तोला खाए पिए ल मिले, ना कुछु करे ल मिले। चल रे, अपन काम कर रे, चल रे। अपन काम करत हंव, बतात हंव, डेहरी म कदम मत रखबे। करम फूट गे मोर तो। हाय। कत्ता धूल उल जमे रिहिस घर मा। घर के तो साफ सफाई हो गे पूरा। अब एला रख देथंव जगह म एखर। चल, वैसे भी तो स्कूल भी नहीं जाना हे आज, आंगनबाड़ी छुट्टी हो गे पूरा दिवाली के। एक काम करथंव, घरे म तो बइठे बइठे बोर हो जांव। ओ पड़ोसी, का नाम हे ओकर? हाँ, प्रियंका, ओकरे घर ले ना बइठ के आ जाथंव। प्रियंका दीदी। हाँ, आ बइठ। का करत हस? कुछ नहीं, ये दे छापा चोपत रहेंव। हाँ। आ ना दे मेर बइठबो। हाँ, वही। कइसन घर ला बगरा के रखे हस बहिनी? अरे, दिवाली के सब साफ सफाई काम चलत हे, दे दे, तोर भैया ह लिपे लगिस ना, तो जल्दी हो गिस वो। आई लिपे लगिस हवय? हाँ। बढ़िया हवय दीदी, तुंहर घर तो लिपेव लगत हे, हमर घर आड़ी काड़ी ल नइ छुए, ऊपर से दारू पी के पड़े हवय ओ दे दो कोंटा म। दिवाली तिहार बर ओ। का करबे दीदी, ओ तो दिवाली तिहार के दिन सब कोई के घर म पूजा पाठ होथे, त ओह दारू पार्टी करत रहिथे तिहार के दिन। अउ का बतावंव दीदी, कबाड़ी वाला आय रहिस हवय, नवा डेचकी लिए रहेंव वो 500 के। देखे रहेंव ओ दिन लेवत रहे। डेचकी ला बेच दिस अउ डब्बा ला फ्री दे दिस ओखर संग। अब ले बता। का बतावंव, कहानी ल बताहूं ना, त तैं रो डरबे अतका पान के बहिनी, का बताबे हमर घर के ला। अउ ऊपर से कहत हंव, त तोर बाप घर के ल नइ बेचे हंव कहत हे। ले तो बता, हैं? मैं ह कमा कमा के मर मर के घर ला भरत हंव, सामान उमान ले लेके, कुछु नइ रहिस हे फूटी कौड़ी तेन ला, हैं? अउ वो ह अइसनहे पी पी के कोन ह ओला लत लगवाए हे, त अभी एकदम जादेच पियत हवय। अब पूरा घर म ओ दू ठन, एक ठन डेचकी, एक ठन डब्बा ल बेच डरिस, अब पता नहीं ओ का का ल बेचही तेन ला उहिच जाने। त कइसे करबे यार, कुछु कर ना ओकर दारू छोड़वाए बर, नहीं से मत बेचा जाबे। का करंव दीदी, ले तो बता, मोर पास तो ओतेकन टाइम नइ रहे। अभी तोर करे बैठे बर काबर आए हंव, काबर कि दिवाली के मोला छुट्टी मिलिस हे आंगनबाड़ी तरफ से, तेखर वजह से आए हंव, नइ तो बिहनिया ले ड्यूटी में चल देथंव 9 बजे ले। बाई, बाई रे, अरे साले ला आवाज देथंव, कहाँ चल दे गा? चल परोसी उरोसी घर डाहन बैठे उठे ल गे होही। साले एक बात हे यार, अभी बाई तक नइ हे, सामने दिवाली आत हे, तास जुआ खेले बर पइसा के जरूरत हे, आय दारू पानी पिए के, मांस मछली मटन के जरूरत हे, करे जाए त का करे जांव? अरे पुराना लोहा, टीना, रद्दी, शीशी बाटल बेचने वाला रे। अब वो दे कबाड़ी वाले आत हे। अब ये दिवाली तिहार तीर में आ गे हे, दारू पानी पिए बर पइसा कौड़ी चाहिए, फटाका वटाका ले बर, कपड़ा उपड़ा ले बर। अब इनमें बाई नइ हे, का चीज ले बेचों यार? टीना, लोहा, शीशी, प्लास्टिक, पेपर, रद्दी बेचने वाला। ए, आ तो जी। हाँ। आए, आए, आए। हाँ, आत हंव। आ तो कबाड़ी वाले। आओ। आओ दाऊ जी, बड़ी कस बेटा, आय? वो दिन 500 चीज ला, आय, आइटम तो दे हंव, वो 500 के, अउ 100 रुपया देते मोला। पहली कलर ला छोड़ ना। हाँ। कलर ला छोड़। हाँ, बोल। एक बात बता रे। हाँ? वो नवा रिहिस कि सेकंड हैंड रिहिस हे? सेकंड हैंड रिहिस। सेकंड हैंड रिहिस नहीं? हाँ। तैं पहली शादी करे होबे। हाँ, हाँ। अब शादी करबे, चूड़ी पहिरा के लाबे धन बिहाव करके लाबे? सही बात ना। है कि नहीं? भाई। तो सेकंड हैंड के रिहिस ना, तोला परफेक्ट रेट दे। अबे सुन ना, हाँ। पिछला समय ये टीना के बातचीत कर रहे हो। हाँ, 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 हाँ। ये तभो ले कतना तक के हो जाही? ये हाँ, लगभग वही 60-70 रुपया के आही। अरे तब धर के आए हंव। ये साले मामला गड़बड़ हे, 60-70 के हो जाही किथस, मोरो काम नइ बनही। ए, सुन तो, हाँ। ए, गाड़ी हा ये कतना तक के चल जाही, मान लो? एक मिनट रुक बे। हाँ। का हे? टेकाय के नहीं हे, मत टेकाय के। आ तो, आ तो, आ तो। हाँ। ये गाड़ी कतना तक में चल जाही? गाड़ी तो, हाँ, परफेक्ट हे जी। हाँ। हाँ, चालू भर नहीं हो सकत भाई। नहीं हो सकत, वो ठीक हे। हाँ। तभो ले कबाड़ी बर वइसे भी मोला गाड़ी चाहिए रिहिस एक ठो। हाँ। अब तक साइकिल में डोहारहूँ नहीं। हाँ, सही चीज हे। ये घर में तोला 3000 दूहूँ। नहीं पोसाय यार, 3000 में का पोसाही यार, अतिक जड़ गाड़ी ल देत हंव। सुन ना, हाँ। थोड़ा बढ़ा ना यार, 10 वक्त बढ़ा ना यार भाई। 10? हाँ। कैसा बात करता है यार? हाँ। 10 में नहीं यार। हाँ। चल अब तैं कहाथस सब। हाँ। एखर 5000। हाँ? 5000। चल ठीक हे यार। ठीक हे? हाँ। डन हे नहीं? डन हे, डन हे, चल। चल ठीक हे। दे पइसा दे रे भैया, दे पइसा दे। ये ले। गिन डरेस ना? गिन डरे, का ठो नोट हा, एतु तेतु भी हो जाही तो भी चलही। 2, 2, 4, 2, 6, 8, 10। का हे भैया? बे, चल निकल रे, चल निकल, तोर काम, तोर बस के बात नो हे। चल ठीक हे भाई। ठीक हे ना? हाँ। चल ठीक हे। हाँ, हाँ। अउ देखो, बेच देबे एकाध दिन। हाँ, हाँ, चल ठीक हे, हाँ। ए, चल दिन ही गाड़ी बने। हाँ, चल, चल, चल। हाँ, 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 ठीक हे। चल रे दादा, दिवाली बर पैंट, शर्ट, कपड़ा, जूता, मोजा लुहूँ, दारू पानी लुहूँ, अउ फटाका लुहूँ, ऐश पानी करहूँ। डौकी ल का मालूम, वो तो जानबेच नहीं करे। चल, निकलना चाहिए। का करंव दीदी, मैं परेशान हो गे हंव। हाँ बहिनी, तैं सुघर एदे आंगनबाड़ी जाथन मैडम बराबर, वो कहाँ दउहा पड़े थे, थोड़ा सुधार नहीं लो। एक काम कर, तोर भाई मन ला रख ले, जेन दिन पी के आही ना, दिन अच्छा गड़त लग ठठवाबे, अउ ओला ना घरे में जान मत देबे। लेकिन अइसनहा सब ह गलत हवय दीदी, आय। त वो करत हे त सही का हे? तैं सुघर रहिते, ओ कमाए जाती त उल्टा तैं ओकर मदद तो करत हे, तभो ले तोला ओ परेशान करत हे। ओ भले से कइसनो करत हे दीदी, लेकिन ओ ह मोर पति हे। अउ मैं ह अपने सामने में खड़े होके अपन बड़े-बड़े भाई मन करा अगर ओला मैं ह पिटवाहूँ, त का इज्जत रही जी मोर सामने में ओखर ले, बता, हैं? मोला जिंदगी तो ओखर साथे में बिताना हवय ना, हैं? नहीं कर सकंव दीदी। ले चल, ठीक हे, मैं जात हंव, हाँ। है ना? ले आबे। हाँ, हाँ। आबे हमरो घर बैठे ल। हाँ। हाँ। अरे, गाड़ी ल तो मैं इमे रखे रहेंव, गाड़ी ह कहाँ गे? अउ हमर घर के दरुहा ल तो चलाय ल आवय नहीं गाड़ी ल। फेर गाड़ी ह गे त गे कहाँ? हे भगवान, घर ला खुल्ला छोड़ के चल दिए रहेंव, कोनो चोरा के ले गे का? कहाँ गे? ए जी, सुन तो। अउ एहू दरुहा ह नइ हे घर म। ददा, कोन रोगहा बेर्रा मन के मुर्दा खटिया ल रेंगा तेन मन हा? हमर घर के गाड़ी ल चोरा के ले गे, रोगहा मन के मुर्दा खटिया ल रेंगा लेते हो, हैं? अतका भरे दी। का हो, काहे चिल्लात हस? का बतावं जी, देखव ना, हमर घर खुल्ला छोड़ के चल दिए रहेंव भरोसा म, आज तक कुछ चोरी चारी नइ होए कहिके, आय? अउ आज ये दे छोड़ के गए रहत, हमर गाड़ी ल कोन चोरा के ले गए? देख ना जी, अइच कन गाड़ी रख के गए रहेंव, हैं? भरोसा म रोज दिन चल देत रहेंव, घर ला खुल्ला छोड़ के, कोनो नइ चोरात रहिस, पता नहीं कोन नवा नवा गांव के आहे तेन चोरा लिस। अभी ना एक झन आरिस कबाड़ी वाला, हाँ। एही मेर खड़े रहिस हे, काका उठा दिस हे, गाड़ी घलो रहिस हे, मैं पीछे देखे हंव। हाँ। अउ ढोढोल भैया पैसा धरिस बनेच कन, अब पूछे हंव त मोला भगवार दिस हे, चिल्ला दिस मोला। ओही ह बेचे हे का गाड़ी ला ओखरे कना? अब पता नहीं, बेचे नहीं जानो, गाड़ी एही मेर रहिस हे। हाँ। पैसा दिस ओला, वो पैसा गिनत रहे, अउ रहिस गाड़ी वाला घलो। हे भगवान, मैं का बताऊं? अउ कहाँ गिस तेन ला देखे हव? नहीं देखे हंव, मोला भगवार दिस, मैं चल दे। दादा, मैं का बताऊं भगवान, मैं तो लूट गेंव, बर्बाद हो गेंव, अइसनहा डौका के चलते मैं का बताऊं? हाँ, अब देख ले, गाड़ी तको बेच दिस, कोनो दिन घर ला बेच दिही, घर म ओखर पूर्ति नहीं होत, मोला बेच दिही कोनो दिन। हाँ, का बताऊं, अइसनहा तो चरित्तर रचे हवय। हे भगवान, कति गए, आज तो ओखर मुर्दा खटिया ल निकाल के रखथंव। एक मिनट, ओ प्रियंका दीदी ह जेन बोले रहिस ना, ओ मोला ठीके बताए रहिस, अपन भाई मन ला बुला अउ पी के आथे ना त गड़त ले कुटवा, अइसे कहिके। ठीक कहे रहिस हे, अभी फोन लगात हंव अपन भाई ला, रुक जा। अभी लगात हंव फोन मोर भैया ला, देखबे तब फेर ओला सबक सिखाही। हेलो। हेलो। पाँव परत हंव भैया। ए, हाँ नोनी, खुश रह, खुश रह बहिनी। का बतावं भैया, बहुत बड़े मुसीबत म फंस गे हंव मैं। तिहार बार के दीपावली म का मुसीबत म फंस गे बहिनी, बता ना वो। का चीज ला बता डरंव, कहाँ कहाँ ए आदमी कना मोर शादी हो गे, मोला तो एकदम पछताए ला पड़ जावत हवय। अरे बहन, कइसे करबे, का करिस फिर ओ दरुहा गतर के? तैं तो जानत हस भैया कि का बोलथे, मोला आंगनबाड़ी म नौकरी मिल गे हवय। हाँ, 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 अब मोला जब ले नौकरी मिले हे, मस्त घर म नया नया चीज ले लेके भरत हंव, है ना? हाँ। अउ वो गाड़ी माढ़े रहिस हवय, देखे तो हस हमर गाड़ी कइसे रहिस तेन ला। देखे बहिनी तो, हाँ। ओ दिन के डेचकी ला अउ डब्बा ला बेच दिए हे। हैं? नवा लिए रहेंव तेन ला। अरे दादा रे। है ना? अउ का बोलथे, आज तो हद ल कर दिस भैया, गाड़ी ला हमर बेच दिस, ले तो बता। अरे दादा, इतना गलती करे हे? त अब मैं का करंव भैया, मोर कुछ समझ में नहीं आथे। सुन ना भैया। हाँ। तैं अउ सूर्या भैया ना, दुनों कोई आ जावा इहें, हाँ, है ना? हाँ, अउ का बोलथे, जेन दिन हो पी के आहे ना, हाँ, हाँ। मैं कुछ नहीं बोलंव, ओला इतना मारा, इतना मारा, ओकर होश ठिकाना आ जाए। ठीक है, चिंता मत कर बहन, सुन ना, हाँ? हमन दुनों भाई आत हन, अउ तैं सोक बस मत मारबे, लाते लात, लाते लात साले ल दूहूं ओला। नहीं भैया, देख ना भैया, अब गाड़ी ल बेचिस ठीक करिस, पैसा ल कम से कम मोर हाथ म धरातिस, धर के ओती बर जुआ खेले ल गए हवय। अरे दादा, गाड़ी ल बेचे के जरूरते नहीं रहिसे, तैं चिंता मत कर बहिनी, हमन आत हन। तैं काम कर, फोन ला रख, अउ घर म रहिबे, हमन आवत हन। हाँ, हाँ, ले आवा। बस पी के आवे, साले ल ठठाबो हमन। हाँ, हाँ, ठीक है। अब तो मोर भैया मन आत हे, जेन दिन पी के आहे ना, अतना कुचरवाहूं ना, अउ घर अंदर तो ओला पैर भी रखे नहीं दंव, इधर बारी म परे रही अपन। मोनी, ए नोनी। ए, आ गया भैया, पाँव परत हंव भैया। पाँव परत हंव। खुश रह बहिनी, खुश रह। कहाँ हे दरुहा, पी के आए थोड़ी हे? नहीं आए भैया, ओही डहर गए हवय बेवड़ा। मैं घरों में नहीं घुसा हूँ पहले। बैठ रे सूर्या। कहाँ हे, बलाव ला साला दरुहा का। अब कइसे बतावं भैया, कहाँ गए तेला मैं नहीं जानत हंव, लेकिन ना आतेच होही, एदे संझा होगे ना, ओखर बेरा होगे आए के, आतेच होही। हमन बाहर अंदर नहीं घुसा बहिनी, मैं तोर तकलीफ बताए, मोर बड़ तकलीफ हे बहिनी, मैं का बतावं, मोर एक झन बहिनी तैं, अउ तोर ना दुख मोर नहीं सहाय, ओला ना, भैया, ले ना का बनाबो, ओला ना, वो आन दे, आज ओकर ना बोकला नीचा में हे। ले। बस क्या है वो? हाँ बहिनी, आन दे ओला। हाँ, ले, ठीक है। मैं चाय ला बनात हंव। बता, तैं चाय कुछ मत बना बहिनी, मोर तकलीफ ओला ना, तोर तकलीफ, मोर तकलीफ, बहुत मोर कष्ट हे, आन दे ओला। भैया, एदे आ गे हे। अरे, ए जूठा मन आ गे गा। तोर दुनों भाई जूठा मन आ गे गा। सुन ना, मोर भाई वाई जूठा मत बोल, ठीक है? अबे चुप, तोर भाई मन आए हे ना, एल पैसा रख, जा मुर्गा उर्गा ला लेबे मार्केट से। अबे जूठा, ए ले, पी खा लू, एला अउ ले ले, कम पड़ही तो खारा वारा ले लू। अउ सुन ना, ए ले, पी खा लू, एकर मुर्गा उर्गा ले ले आना। अतका कन पैसा कहाँ ल पाए हस तैं हा? हाँ? कहाँ ल पाए हस अतका कन पैसा? मैं? हाँ। पैसा कोई कमी का बे? बेच देंव। का बेचे हस? ओ, गाड़ी रहिस तेला बेच देंव। तैं तो दिवाली में नवा लूं कहिके केहे रहेस ना। त नवा लेहूं कहिके, ओहू म के कुछ पैसा मिलतिस तब तो नया लेतेंव। हैं? अबे, ते गाड़ी वाड़ी के बात मत कर। अबे, वो गाड़ी दहेज में आ रिहिस, तेला बेचे हंव। समझ गेस ना? त काखर दहेज म आ रिहिस? मोर दहेज म आ रिहिस, समझे? तोर दहेज म नइ आ रिहिस। मोर हिस्सा पड़िस ना रे, मोर हिस्सा म आ रिहिस ना रे। ज्यादा भैया, देख ले, अइसने करथे, दारू पी के आथे। अबे, ज्यादा बात बात मत कर, नहीं तो साला ले ली तो। आ गई। रुक, ए सूर्या, हाँ भैया। हमर आगू म हमर बहिनी ल मारत हे। हाँ, हाँ, हाँ। नोनी, तैं बगल म खड़ा रह। थोड़ा साइड हो। हाँ, ले। ये दाई, ये दादा, ये दाई, ये दाई वो, ये दाई वो, ये दादा, ये दाई, ये दादा। देव गाँव में दे। बाहर निकलो। ये दाई, ये दाई, ये दादा। मारा भैया, वो। ये दादा। अउ पीबे? आय? अउ पीबे? ए, सुन ना। हाँ। तोर घर पैसा हे तो मंगा ले। अच्छा। ए, दादा। मारो भैया। ए, दादा। साले सुन, सुन नोनी। हाँ? ये जब तक नहीं सुधरही ना, तब तक हमन इहें रहिबो। अउ गलत ला मारहूं साले ला, हैं? हाँ भैया। गलत ला मारहूं साले ला। हाँ, चल भैया, चल। चल रे, चल, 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 खाना उना बनात हंव, खा। पड़े रही अब टाइम में। साले देखा तो। हे दादा, हे दादा, मोनी, ए मोनी, ए मोनी, आ तो। का होगे? बैठ तो जी, बैठ तो जी। ए, अउ धरे हंव पैसा, ए पैसा ला ए रख ले। आज के बाद मैं दारू पानी कहीं चीज ला बेचों नहीं, न भांजों नहीं। मोर से गलती से मैं बेच भांज के दारू पानी पी के पैसा ला बर्बाद कर डरे हंव। आज के बाद दारू ला हाथ लगाबे नहीं करों मोनी, तोर कसम खा के कहत हंव। नहीं लगास ना? नहीं लगांव जी। अउ सुन ना वो, हाँ। ये दिवाली के बाद में मैं काम में जाना चालू करहूँ। अउ फिर एक ठन बात हे, तोर भैया मन आहे तेला भेज दे न पगली। भेज तो देथंव भैया मन ला, हाँ। लेकिन सोच ले रही, अगर दोबारा से अइसना होही ना, तो फिर देखबे तोर का हाल, सीधा केस करहूँ तोर ऊपर में। हाँ, चल ठीक हे, कान पकड़ के कहत हंव, आज के बाद दारू ल हाथ नहीं लगाबो मोनी। चल ले, ठीक हे। ले चल।